नमस्कार। स्वागत बा रउआ सबके केहू खास बा में। भोजपुरी संगीत में दुगोला के आपन एगो अलग स्थान बा। एह विधा के एक से बढ़कर एक कलाकार बाड़े। आज हम रउआ सबके मुलाकात करावे जा रहल बानी एगो ऐसन ही व्यक्तित्व से, जे दुगोला विधा में आपन एगो अलग पहचान बनौले बानी। साथ ही एगो प्रभावशाली राजनीतिक व्यक्ति के रूप में अपना क्षेत्र में जानल जानी। जी, हम बात करतानी दुगोला विधा के महारथी कमलबास कुंवर जी के। उहाँ के भोजपुरी लोक कला के संरक्षण आ विकास में महत्वपूर्ण योगदान मानल जा सकेला। उहाँ के कला के प्रतिभा, दार्शनिक गहराई और नागरिक जुड़ाव के अनूठा मिश्रण बा, जे भोजपुरी भाषा के दुनिया में मजबूती प्रदान करेला, जेकर जड़ पूरी तरीका से भोजपुरिया माटी से जुड़ल बा। त आज केहू खास बा में कमलबास कुंवर जी, दुगोला के महारथी। अच्छा, 4 दशक से ज्यादा हो गई रउआ गावत। इस सफर के शुरुआत कैसे भई? देखिए, ये सफर के शुरुआत स्कूली लाइफ से भइल। अच्छा। स्कूलन में पेंसिल इनाम मिले, कॉपी इनाम मिले, शौक जागल 5वीं क्लास, 6 क्लास, 7वीं क्लास से 8वीं क्लास से। अच्छा। ओकरे बाद एनसीसी में जाए के मौका मिलल, स्काउट में जाए के मिलल। अच्छा। पूजा गीत संगीत के ही प्रोग्राम होखे रात में, कल्चर प्रोग्राम में ओमे बहुत बड़ा योगदान, सर्टिफिकेट वगैरह सब मिलल। कल्चर प्रोग्राम में बहुत अच्छा कार्यक्रम होखे। उम्र अभी नादान रहे, मूछ दाढ़ी ना रहे, अच्छा। तब से ही हम एमे लाग गए। अच्छा, ये बताई शुरुआती संघर्ष तो भइले हुई। ओ बहुत घड़ी कोनो चुनौती मिलल? शुरुआती संघर्ष में चुनौती बहुत काफी मिलल। देखियो, घड़ी ऐसा चुनौती रहे जे पुराना जे भी व्यास रहे हमारा से उम्र दराज, उ चाहे ना जे कि नया कलाकार निकलो। अच्छा। तो बड़ी अपना मेहनत के बल से बाबू भैया कह के गांव गंवई में लालटेन जुग रहे, ढिबरी जुग रहे, 10 गो लोग के जुटाई जा, ढोलक झाल जुटा जुटा गौनई गाई जा। संघर्ष बहुत काफी भइल। ओकरे बाद कुछ लोग जानल बस। अच्छा, ये बताई यहाँ तक ले माने मंच पे रउआ पहुंचला में परिवार के कितना सपोर्ट मिलल? काहे कि हर एक चीज में परिवार के सपोर्ट चाहेला। तो रउआ मंच पर पहुंचला। परिवार के सपोर्ट में एगो हमार भाई जी रहन, स्वर्गीय हो गइल। अच्छा। जब हम गावे लगनी तो हमारा गाँव ही में बड़ा कंपटीशन भइल। तो हमार भाई स्वर्गीय हो गए, तारकेश्वर को नाम रहे। जब हमार प्रतिभा देखलन हमार भाई, तो कहले जे नाही तू गईबे कर, नौकरी चाकरी के फिर छोड़ द, तार हमने के देखत न जा, तू आगे निकल जी। तो हमार भाई के सपोर्ट निकलल भइल। गांव के स्वर्गीय दीनानाथ कुंवर, कलट कुंवर, भगवती सिंह स्वर्गीय हो गइल लोग, स्वर्गीय ललन चौबे, ये तरह के लोगन के बड़ी समर्थन मिलल हमरा। गांव के लोग समर्थन कैल, जवार के लोग कैल, पूरा माने जवार के लोग कैल, तबे हम आगे बढ़नी। न तो घड़ी ब्यास के बड़ा कमी रहे, हम नामो धर देता नहीं। ब्यास में घड़ी हमारे गांव का नाम धैनी है ना, कलट भगवती, ललन चौबे, स्वर्गीय दीनानाथ कुंवर, राम इकबाल तिलेश्वर, प्रहलाद सिंह, दीन बंधु चौबे जी, ब्यासी के, यही कुल नामी ब्यास रहे लोग। ये लोग से संघर्ष कैनी, एक आध गो दुगोला गावे का मौका मिलल, 10 गो लोग हमरा के जान।